ए जी, अरे बाप रे, देखो, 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 देखो ना, देखो ना, देखो ना। का, लग गे का वो? लग गे का? हाँ, नहीं, दाई, शाबाश, देखना है, देख। रा, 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 रा। कते करे, कते करे? ए देखन, देखन। अरे चुआ हे पगली। निकाल तो, निकाल। बाप रे। मार साले ला, कत्तिक एकदम चुआ भरे तइसे लगत हे वो। कतना दिन होगे देखाय नहीं हमर मुड़ी ला, आबेच नहीं कर। ए दो, ए दो, ए दो। दे ना। ए। रहा, फोन आवत हे। ओ, ये देखो। फोन आथे? हाँ, मोर भाई फोन आथे, रुक तो। का करे? अउ मोर भाई फोन लगाथे, रुक ना, काबर लगाथे, उठा ले, उठा ले, उठा ले। हाँ, ले, उठा ले। हेलो। हेलो। हाँ भाई, पाँव परत हँव। खुश रह, मस्त रह बहिनी, बढ़िया, बढ़िया हव? हाँ, वो बढ़िया हे। तो वइसे कहत रहे बहिनी। बता ना। के ना, दाई बाबू मन कहत रहिसे। हाँ। कि आसो तीजा बर तैं चल देबे गा। अउ ले लाते तोर बहिनी ल कहिके। हाँ। त मोला नइ बनत हे दीदी, त मैं अंते जात हँव, त आ जाते बस म। बस म हूँ। त आ जाते। बस म हूँ, पूछे ल पड़ही भाई, अकेला कहाँ भेजही मोला? भेज तो दिही दीदी, काय पूछे ल लगही? हर साल के तैं आथस, ए साल नइ आबे त कइसे करहूँ, बता ना, मोला भेजही कि नइ भेजही? रुक, मैं पूछ के बताहूँ। ले ठीक हे, त पूछ के बता। आवत बनही त जहाँ, नहीं आवत बनही त मैं देखहूँ अपन हिसाब से भाई। ले ठीक हे, त ले ठीक। दाई बाबू मन बने हे? हाँ, सब बढ़िया हे, हाँ। चल ठीक हे, तोर काम बुता ध्यान दे। हाँ। ए, काय कहत रहिस? काकर फोन हे वो? मोर भाई हरे। काय कहत रहिस? तीजा में आए बर कहत हे, वो भी अकेला। तोला? हाँ, नहीं आए हँव, अइसे कहत हे लाए बर। नहीं, कोई काम वाम में होही एकर कारण नहीं आथे वो। अउ सुन ना, काय? तोर इच्छा का हे तेला बता ना। अब मोर इच्छा का हे जी, देख साल भर के तिहार हे। हाँ, हाँ, हाँ। एक बार तो जाथों साल में। हाँ, हाँ, हाँ। राखी के दिन तो मोर भैया आ जाथे इहिंचे। हाँ, हाँ, तीजा लेगे बर। है ना? हाँ। तीजा लेगे बर नहीं। त? राखी बर, राखी बंधवाय ल आथे, अउ तीजा में लेगे बर आथे, मैं हा जाथों संग में। त लेगे बर नहीं आथे अभी? नहीं आँव कहाथे, नहीं आत बनत हे, त काम करहूँ कहाथे। का विचार हे तोर? ते जइसे बोल तइसने मैं करहूँ। अरे पगली, साल भर के तिहार होथे, अउ जाना भी जरूरी हे, अउ नहीं जाना भी जरूरी हे। सुन ना जी, काय जी? बात एक ठन हे, समझ यार, ये साल ते मत जाना। काबर बताओं? काबर? माँ कसम ते चल देथस ना, त घर एकदम सिमसिमहा लगथे। आय पूरा रंधइया गढ़इया नहीं हे, अब वो रांधे गढ़े बर तक नहीं आय यार, मत जाना यार। वाह, मैं तो नाटक अच्छा से समझा। नहीं पगली, मैं तो खूब मैं पलपलात तोर बर, तो एक दिन नहीं देखूं ना, तो मोला एकदम भुकुर भुकुर लगथे रे मोर जानी, मोर डार्लिंग, माँ कसम, मत जाओ। जाहूँ मैं हा, जाहूँ। मइके जाहूँ मैं हा। हाँ, हाँ, वही कहत रहे हँव, मत जा जी, कि कहत रहे हँव जी, तीजा तोला जी। जान देना जी, साल भर के एक ठन तिहार में भर जाथों अपन मइके हूँ, 2 दिन नहीं रह सकूँ, तेकर बाद ते फोन लगा दे, त फिर मैं आ जाथों। जान देना जी, जान देना। जाए बर जात हस ना, त ज्यादा दिन मत रहिबे जी, माँ कसम मैं जी नहीं पाऊँ ना, है ना? ठीक है, मैं जल्दी जाहूँ, मैं जल्दी आ जाहूँ। ऐसे ना? हाँ। ले चल, ठीक है, चल खाना पीना खा ले, ओकर बाद में ते जोरापन कर लेबे। हाँ, पक्का ना मैं जाहूँ? हाँ, चल ठीक है। हाँ, ठीक। फिर खलत हे यार। अरे ते जाना रे साले, मैं खुद खोजत हूँ, कब जाबे तीजा के गिरे ते, कैसनो करके तोर भाई नहीं आथे, तब मोटर गाड़ी में तो पैसा में देत रे, ते साले जास का नहीं रे। अरे साले कतिक ना, मइके जात हस ते कतिक समय में जल्दी कब निकलबे के सोचत हूँ। ले जी, मैं जात हूँ। हाँ, हाँ। हाँ, अपन ख्याल रखबे, हाँ। बने बने रहिबे। हाँ। अउ नहीं, हाँ। कुकुर माकर। हाँ। अउ कुछु भी चिरई चुरगुन कुछु नहीं घुसना चाहिए, यहाँ तक के चांटी माछी कुछु नहीं। अरे, का बात करथस ते? हमर घर कोन आही, कोन जाही? अउ बोले के बात ए हे, हाँ। तैं खा पी के सूत जाबे, हाँ। खाना पीना बने रही। टीवी देख लूँ, टाइम पास नहीं होही ते। हाँ, त टीवी देख के जाग जाग के बटर बटर देख देख के रहिबे, हाँ। लेकिन दरवाजा खिड़की खोल के मत सूतबे। अब फोन लगाबे, फोन करबे। हाँ, हाँ। बातचीत करते रहिबे ना। हाँ। ले चल, ठीक है, ले। कहीं कुछ हुआ, घर के सब नुकसान करके चल दी, चोर उचक्का मन के भरोसा नहीं है। हाँ, ओती तो हमर घर पैसा कौड़ी सब चीज हावे। तो घर तुम लोग छोड़ के जा, ध्यान से रखबे और अच्छा से रखबे, हैं? हाँ, ले हाँ। जा। ले चल, ठीक है। हाँ, ले चल। साले एक हफ्ता रिपेयर मोर तो काम अब माँ कसम चले गए, अब कितना मजा आ जाही। ए भौजी। काय? कहाँ जात हस? कहाँ जात हंव? अपन मइके, तीजा ए तीजा, तुला नहीं मालूम हे का? का मालूम रही तुहर तिहार हे तो? हाँ, सही बात हे। खाना पीना ऐश करना हे। हाँ। एक ठो बात कहंव भौजी? हाँ, बोला ना। भाई, ये छोड़ा हटावा, कहीं हत नाराज हो जाते। ए, काय बज गे तेला बतावत पहिली मोला। 12 थोड़ी बजे। ए, 12 ले ऊपर हो गे। ए दे मोर बस ह भाग गे, अब दूसरइया ह फेर लगही अभी थोड़ा देर म, 15 मिनट बाद म। अइसे का? त दूसरइया वाला म चल दे, का दिक्कत? त मोर में ज्यादा टाइम नहीं हे, जोन बोलना हे तेन जल्दी बोला, सोच बाय। भारी टाइम ला खावत हे मोर। अरे, मैं कहत रहेंव कुछ आन तान मत कहि दे, ये भौजी हे नाराज हो गे अइसे कहिके ना, थोड़ा ट्रायल पड़थे। त तुमन तो अभी आन तान कहिबेच नहीं करे हा जी। बतावा जल्दी जल्दी भाई, मोला मैं जात हंव। तुमन के जाए के बाद ना, हाँ। भैया के ऐश हो जाथे। ऐश हो जाथे? हाँ। का बात करथा जी, कुछ भी बोल देथा। मोका फोन करे से पहिली तो पी खा के बौराथे, डीजे चालू करके लड़की मन से नाचथे अउ नचवाथे। हाँ। हाँ। कोन बोल दिस तुमन ला? अरे मोका फोन करे से तहूँ आ भाई कहिके। मोर पति पूरा गांव भर म श्री रामचंद्र जी के नाम म दर्जा दे जाथे ओला। अइसे का? अउ तुमन ओखर ऊपर म आचरन म तुमन दाग लगावत हा। फोन करे से भाई तहूँ आ भाई कहिके, त मैं ह तुमका बस सावचेती करे बर बता मैं ए चीज ला तो मानेच नहीं सकंव कि मोर पति अइसना करम करत होही कहिके। मैं मानेच नहीं सकंव, पीना खाना, लड़की मन ला बुला के नचई कुदई करत हे, ये सब मैं मानेच नहीं सकंव। नहीं माना। नहीं माना। चलो ठीक, कोई बात नहीं, मोर बताए के फर्ज रहिस ना, बता। हाँ, हाँ, जावा तुमन। काम। काखर काखर मुंह ला देख के आए हंव, रोगही रोगहा मन के रंग रंग के गोठियावत हे। यहाँ दे देवर बाबू, एला सरम नहीं लागे, निसरमी गतर के। ए साले, साले हा। देखा ले, ये साले आयोडेक्स वाला मुंह वाला का पातेंव ना, त गचिया देतेंव साले का। खाली डौकिने भर के कनिहा ल देखाथा बा। हमन नी लगान का आयोडेक्स का? हमर कनिहा साले हो, अंबुजा सीमेंट के बने बा। साले हो, टूरिन बस बस के ला देखाथा। जब देख तब एकर पेंट ह बोचकत रथे। लाज शरम नहीं लगे? पेंट में तो बेल्ट नहीं लगा सकत। या, हमका तुमन लाज शरम लगवात हा ना, अउ तुमन मइके जात हा, तुमन मइके नहीं जात हा, त तुंहर डौका हा नवा नवा डौकिन मन संग रासलीला करथे, त ओका शरम नहीं लगत होय, हमला शरम लगात हा। तुमन चुपे चुप रहे करा, हाँ, हम सही बात के बोलथन। हाँ। हाव। कुछु भी बोल देवत हा, सही बात हाँ, जावा, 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 वइसने करथे। पेंट ला संभाला। हाँ, हम अपन पेंट जी हम संभाल ले। आनी बानी के गोठियावत हे। कोन रोगही रोगहा के घर मुर्दा खटिया ल रांधव, तेकर मन के मुंह ला देख के निकले हंव, त मोर आदमी के चरित्र म एकदम लांछन लगावत हे। ओला देखेंव त ओहू अइसने कहिस हे, अब ये पेंट बोचकल देखेंव त पता नहीं घर के पहुंचत ले मैं सब जगह जगह सुनहूं तइसे लगत हे। छोड़, हटा, मैं मइके जाए बर निकले हंव, मैं जाहूं ददा तीजा, आ ले हंव तब निपट, हाँ। का करना चाहिए? अरे। हेलो। हेलो। हेलो, हाँ जी। हाँ जी, पाँव परत हंव। गैस में त कोई परेशानी, प्रॉब्लम तो नहीं होइस होही ना? नहीं, नहीं, कोई परेशानी नहीं होइस हे, मैं बने बने पहुँच गे हूँ। अइसे ना? हाँ। ले त थके मांदे हस, ओतिक दूर बस मिलिस कि नहीं मिलिस? मिलिस हे, थोड़ा लेट हो गे। अरे पागल नहीं तो, तहूँ तो अब आराम कर ले, 2-3 घंटा लग गिस होही बस में जात ना। हाँ। तो एक आध घंटा आराम कर जा, रेस्ट कर। महूँ बहुत बढ़िया हूँ, मस्त मजे से खाना पीना खा के अइसने टहलत रहे हूँ घरे में, आवो। हाँ, हाँ। ले रखों जी। हाँ जी, हाँ। हाँ, ले चल, ठीक, ओके जी। ठीक। काम बन गे साले ला। माँ कसम, बाई तो पहुंच गे, फोन भी कर दिस, अब बेहिचक कोई फिकर। चल ना यार, अब सब पुराना मोर, पुराना वाले सेठ से थोड़ा बातचीत करके बुला लेथों। अउ वो समय पार्टी रहिस त नाचत कूदत रहे ना, थोड़ा हल्का से प्यार मोहब्बत रहिस हे। इहचे बुला के थोड़ा नाच गाना, डांस वांस करके अपन मौज मस्ती कर लेथों साले ला। चल, थोड़ा टहल के पहले आ जाथों, कल बस्ती नहाल ले। चल यार, बाई तो तीजा चल दिस, अब का के फिकर हे मोला, कोई चीज के फिकर नहीं हे। फिर मोर पुराना जो सेठ रहिस हे, आज से 2-4 साल हो गे, वो भी तीजा आए हे, ओला पुराना बात याद आथे त नहीं आए, समझ नहीं आए। पहले एक संग बढ़िया नाच कूद गम्मत प्रोग्राम करत रहेन त एक से एक बढ़िया डांस वांस चलत रहिस हे। रहा भला फोन में ट्राई करके देख लेथों, आ जातिस त बढ़िया बनतिस। हेलो। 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 हाँ, कौन? अरे, मैं ढोल ढोल बोलत पगली। ढोल ढोल, अच्छा तैं बता, बता कइसे इतना दिन बाद मोर याद आइस तोला? का बताबे यार, आज मोर याद तोला नहीं आत रिहिस होही पगली। हाँ, अगर कॉल नहीं करते तो शायद तोला भूल भी जातेंव, लेकिन ठीक करे हस, महू तो कहाँ हस तैं? सुन ना पगली, मैं घरे में हवों, आ ना घर में। अब पुराना बात याद नहीं आत हे का तोला? नाचत कूदत रहेन, मौज मस्ती करत रहेन ते। अरे, अब आ ना। का तोला बताओं मैं, याद आथे तब कइसे बताओं? ले बता, तोरो शादी होगे, मोरो शादी होगे हे। त सुन ना पगली, ते हमर घर आ ना। अउ तोर डौकी ह कति गे? अरे, वो तीजा चल दे हे। चले गे हे? हो, माँ कसम, तीजा चले गे। आ ना घर में, कोनो च नहीं हे, मैं भर एक अकेले हन, मौज मस्ती करबो, नाचबो, कूदबो, ऐश करबो। ले त चिकन विकन खवाबे तहाँ फेर। अरे, ते आ ना रे पगली, ते जइसने कहिबे तइसने खर्चा कर दूँ। ते आ त सुन ना, रुक ना, महू तीजा मनाय आए हँव, महू तो ककरो बहू बेटी हँव, अइसने थोड़ी ना निकल जाँव, कुछ बहाना मार के आहूँ, रुकबे। अब मैं तोर इंतजार करत पक्का ना। हाँ, हाँ, ते मोर वेट कर, मैं 10 मिनट में आत हँव। ओके, ओके, ठीक है। ओके। हाँ, हाँ। माँ कसम, आज तो साले डींगा डींगा रे। चल रे दादा। अरे यार, बहुत समय लगा दे, 10 मिनट केहे रिहिस, आवत भी नहीं है यार, साले दिमाग काम नहीं करत, आ जाती तो मजा आ जाती। अरे, I love you जानू। अउ सब बढ़िया, बढ़िया ना? हाँ, सब ठीक है। कइसे पगली, मोर याद आथे कि नहीं आय पगली? तोला आथे मोर याद? अरे पगली, अब का करबे, अब सब पहले की बात अलग रहिस हे, अब शादी बर बिहाव चले गेस, लेकिन एकदम स्मार्ट हो गेस रे, हो जाए से। का काम करथे तोर आदमी रे? का काम करथे? हाँ। ए, बस गाड़ी चलाथे, अउ का काम करथे? ड्राइवर हे? हाँ। अरे, अब चल। लेकिन अच्छा खासा खर्चा निकाल लेथे, मोर हर चीज ला पूर्ति कर लेथे। अइसे का? अब खड़े खड़े गोठियाबे त बैठाबे भी। अरे पगली, आ ना रे, तोर मतलब जीभ दबा दे, बैठ ना पगली। अब और क्या करती है? अरे, आ ना पगली, आ। अरे, हमर घर कोन रिश्ते में? भाई जी तीजा चले गे। अउ सुन ना, हाँ। तोला पुराना बात याद आथे नहीं आय? आथे, अब का मतलब ओला याद करके, लेकिन सुन ना। हाँ, बोल ना। घर ला तो मस्त बनवा डाले। अरे का करबे यार, कर्जा बोड़ी कर पूरा के, पहले घर अलग रहिस हे, अब अलग ढंग से बनवा दे। अब लोग लइका रहिथे तो लोग लइका के चिंता हे, डौकी अउ डौका ता। तो लइका नहीं है? अरे साले का करबे, 4-5 साल हो गए आए, एको झन साले लइका च लोग नहीं। हमर किस्मते में नहीं है पगली, ओकर तिही आ जा रहिते ते एक दू झन, तिही लइका ओकर हो जाते। ए, सुन ना, बहुत दिन में बात था, सब काफी यहाँ पे देख लो, अब 4 साल हो गए, तब पुराना बात याद आती नहीं, जो नाच गाना, गम्मत, डांस वांस करत रहिते। अच्छा याद दिला, चल ना डांस करबो। ऐसे ले, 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 बढ़िया वाला गाना लगा ना, ले। गाना तो ब्लूटूथ में करती है। हाँ। वही जो हम नाचत रहे, लगा के दे वाला ब्लूटूथ है। हाँ, अरे है ना, ना। मैं जा ला रहा हूँ, कनेक्ट कर। हाँ, मैं लात हूँ। अरे साला ला फोन लगाथंव, फोन ला उठाबे नहीं करत हे। 10 घाव ले जादा हो गे। ए भाई, भाई। ओए। हाँ, तोला बोलत हंव, एती आ तो। का हो गे वो? अरे देख, तू तो भांडो फोन लगाथंव, नहीं उठात हे। 6-7 बजे महूं लगा डरे, तुंहर घर में खातू माढ़े हे ना। हाँ। ओला ले आबे कहिके तोला कहत रहे, त तहूं नहीं लाय। ओला फोन लगाथंव, त उहू नहीं उठात हे। एक घाव लगा देन भाई। का घाव लगावंव मैं हा? ले लगा के देखत हंव। हाँ। ये तो घंटी ह जात हे, उठात नहीं, का करंव? नहीं उठात हे। नहीं उठात हे। हे भगवान, एहू आदमी का बतावंव। ले भाई के जा भाई, मैं ले जात हंव। लगात हंव। अब वीडियो कॉल लगाहूं मैं। मोर मन में तो डाउट होत रहिस हे भाई, वो तो दू झन हर बोले रहिस तेकर चक्कर में, लेकिन अब मोला एकदम क्लियर लगत हे कि आदमी कहूं ना कहूं तो हवय सेटिंग एकर। लगाहूं वीडियो कॉल। रुक जाए। कैसे वैसी की वैसी छे ना? हाँ, त पहचान डले तेरे पागल। ले, ले, ले। मैं गाना कनेक्ट करा सकती हूँ। हाँ, हाँ, चल। रेडी रहिबो ना? हाँ। तहूँ। हो गए, हो गए कनेक्ट। हाँ। चल, आ चल। हाँ। ए, तोर फोन ह बजत हे। आय? तोर फोन बजत हे। अरे छोड़ दे यार, फोन बजत हे। देख ना, काकर फोन बजत हे, कहीं होता डिस्टर्ब करत बार बार। ए, चुप रही बे। भाई जी वीडियो कॉल करे, साइड हो जा, थोड़ा साइड हो जा। हेलो, हाँ जी। का करत हस? भाई यार, का करूँ मैं, खाना पीना खा के घरे में आराम करहूँ कहिके दे चद्दर कथरी बिछात रहे हूँ। देखा तो तोर कथरी ह। अरे यार, मैं आंगन में हूँ अभी, कथरी उठा के बिछा के सोहूँ कहत रहे हूँ पगली, और सब बहुत बढ़िया ना? तोर मुड़ी का मैं कोनो चुंगिया जैसे काबर दिखत हे मोला एकदम? अरे नहा धो के आए हूँ, अभी कंघी वंघी कुछ नहीं करे हूँ पगली, और सब बहुत बढ़िया दिखत हस यार, मस्त लगत हस ते। हाँ, तारीफ काबर नहीं करबे? कोई चीज का फिकर करे कोई बात नहीं, बड़ा मस्त हूँ पगली। हाँ, अरे घर ला छोड़ के मैं कोई गली गुली डाहन तक नहीं गया हूँ। और सुनाओ जी, और आज कुछ तो बोल यार पगली। गाय बकरी मन थोड़ी घुसरे हे घर। अरे नहीं है, कोई नहीं है, देख ले भैया, गाय गरवा पूरे दे पूरा देख ले, सब फोटो हाला देख ले। हाँ, ये देख। देखा तो। अब देख घर कितना साफ सफाई लगा तो घर। हाँ, ये एकदम देख। जगह जगह दिखा दे। कैसे करता जी? ओ, नहीं, कुछ नहीं, वो हाँ, कुछ कहा बस। नहीं, वो मुसवा बड़े जन मुसवा नहीं गिरिस ना घर में। अरे, हाँ। मुसवा नहीं आए, क्या किसी मुसवा के? देख, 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 वो देख, वो नहीं है, नहीं है। अउ सुना जी, वो देख ले, देख ले, कहीं दिखा तोला? पाछू में स्पीकर काय मारे दिखा तोला? आए? वो स्पीकर काय? अरे पगली, मैं भजन सुनत रहे हूँ, भजन, भजन कीर्तन सुनत रहे हूँ पगली। काय भजन कीर्तन? अरे तो महूँ सुना दे। तहूँ यार काम के बात न कर, तो भजन आबे तो सुन लेबे ते। अउ सब बढ़िया ना, ले रखा था, ले रखा था। लेकिन तोर ना आँखी का ऐसे लगा तो फुलफुलाए था, दारू पिए है। मैं पागल पागल जैसे बात करथस पगली। वो पसीना गिर पगली। ले रखा तो यार, वो लगत हे। ले आ जाबे ना कल परसों, अगर कहीं ना तो भाई है, हाँ। दो चार दिन और रुक जाबे, हाँ? हाँ, हाँ, ले ठीक। दाल में तो जरूर कुछ काला लगत हे मोला। दाले काला हे लगथे मोला। मैं जात हूँ, मैं दू दिन बाद काबर जाहूँ ढोल ढोल, मैं आत हूँ तोर पास। चलो, फोन में बातचीत तो कर लिस, वीडियो कॉलिंग करे रहिसे। कुछ जानिस थोड़ी ना, शक थोड़ी ना होइस। वो शक कर सकही साले, ओला सब चीज घुमा दे हो यार, हैं? अब मुंह में कैसे बाल वाला लगा रहे हैं दादा? ऐसे का, सुन ना, चलो, अब चल, अब चल। हाँ, चल ना, वो चल। कनेक्ट करते हैं। दूसरा वाला कनेक्ट कर। अच्छी हो गई, वाली। हो गई। हाँ, चल, डिस्को वाली कर दो। Yeah. Bring you up. Yeah, come on. अरे, ये तो मोर दाई असन दिखत हस। तोर दाई छरो में, हाँ, तोर दाई छरो। ये दाई है। हाँ, मैं तोर दाई हरों। काला देखा, झोंका झुको एकदम नोड़ा। वो कहाँ है? कौन है, कहाँ है? कौन है, कहाँ है? मैं। ते हाँ, का करत रहिस, तेला मोला बता। डांस। काकर सान? कंपटीशन, डांस एक प्रतियोगिता होही नहीं, हाँ? तो मैं भाग ले बर रिहर्सल ते हाँ, तो कभी कोई डांस नहीं करे हस मोर सन आज तक, और ये का कंपटीशन में ते भाग लेस, तेला मोला बता। सही सही बता, ते हाँ का करेस, नहीं करेस, तेला मोला। मैं डांस करत और कुछ नहीं करे हस? नहीं। और यहाँ का ए हाँ? का दे? ए दे हाँ। आय? ए हाँ का हरे हाँ? कति कहीं वो बजरंग बली के टीका गले में लगात में। टीका हरे कि कोनो चुम चाप दे तोला? सही सही बता ते हाँ। कोई नो है यार। कोई नो है कदस, मोला तीजा में भेज के ती हाँ दुनिया भर के करम करत हस, नाचत हस, कूदत हस। बहिनी हो, जैसने देखत हो मोर साथ अत्याचार होथे नहीं, वैसने तुमरो साथ हो सकथे। अपन डौका ला घर में छोड़ के तीजा जाहू, त अइसने नतीजा ला भोगहू तुमन ह। मैं श्री रामचंद्र जी समझ के छोड़े रहे हों, तेला देखत हो, ये दे भैरव बाबा बन गे। का दुख ला बताओं बहिनी, कभू भी जाहू मइके, त तुमन हर 15 दिन, 20 दिन मत रहना, तुरते जाना, सुबह जाना और शाम के आ जाना। चल, तोला बता दूं मैं भीतरी जाऊं।